अस्सलामुअलैकुम दोस्तों, अज वरी अपडेट तव्हां सां शेयर कंदा हलूं दोस्तों। जी हाँ दोस्तों, सिंधी शोबे के हवाले से अब्बास गुल ओडाणो ऐं आज़म मेंगल ऐं जेको आहे काफ़ी वॾा अदाकार नई हिकिड़ी अपडेट अची चुकी है, वह तव्हां सां शेयर कंदा हलूं। दुलाब ड्रामे में ख़ासि करे अब्बास गुल ओडाणो ऐं जेको आहे आज़म मेंगल जो बेहतरीन आमनो सामनो थियण वारो आहे। इन ड्रामे में एक ज़बरदस्त बिन्ही के करेक्टर ॾिनो वियो आहे ऐं बहितरीन इन्हनि खे सीन ॾिना विया आहिनि दोस्तों। जी हाँ, तव्हांजा ॿई फेवरेट अदाकार आहिनि, असांखे ख़बर आहे। आज़म मेंगल भी घटि अदाकार न आहे, तव्हांजे लाइ इंतज़ारु आहे। ऐं ॿियो त ॿिए तरफ़ त वरी अब्बास गुल जहिड़ो अदाकार बहितरीन ॿई कास्ट आहिनि ऐं इन्हनि जी जेका एक्टिंग हर कंहिंखे इंतज़ारु आहे त इहे ॿई हिकिड़े ड्रामे में ॾिसूं त इन्हनि खे कहिड़ो किरदारु मिलण वारो आहे। ऐं इरफान शेख जहिड़ो बि अदाकार हुजे त पोइ अञा छा खपे, यानी मीर जहिड़ो अदाकार। इहो दोस्तों अचण वारे ड्रामे में तव्हां ॾिसंदो बहितरीन दुलाब ड्रामे में इहो कमु थियण वारो आहे। लेकिन हाणे तमामु जेको आहे स्पीड सां जी शूटिंग शुरू थी चुकी आहे। मीरपुर माथेलो में इन जा सेट जेका हुया उन्हनि ते रंग रोगन थी चुका आहिनि। हाणे तमामु जल्द ईंदो इंशाअल्लाह पुरमो।